सिंध जो घाट ऊचो कयो हो बोड खे ॿ महीना थी विया पर केनशाह जा केतिरा ई इलाइक़ा अञा ताईं बुॾल आहिनि साओ सेंवारियल पाणी इलाइके में बदबू पखिड़े रहियो आहे उन आसिरे त मन न कारोबार हली पए केनशाह में जंहिं बि माण्हूअ सां मीडिया नुमाइंदो ॻाल्हाए थो उहो हितां जे चूंडियल नुमाइंदनि मथां सख़्तु नज़र अचे थो हाणे टेंटुनि में वेही वेही आख़िरि हुननि छा कयूं पंहिंजे घरनि में वञूं रवाना थियूं मतां पोयां बि सामान को खाई वञे हाणे उहे वेचारा ग़रीब उन्हनि का रिस्क नथी कई

वॾनि सरकारी दौरनि दौरान नुमाइशी कैम्पू लॻायूं त जीअं सूरत हाल साम्हूं न अची सघे में हाणे चिंची सुज़ूकी सर्विस ॾियण त माज़ीअ जो किसो थी वई आहे हाणे हिते ॿेड़ी सर्विस हलंदी आहे जिन घरनि जे कारपोचिस में अॻु गारियूं बीठल हूंदियूं हुयूं उते हाणे ॿेड़ियूं पार्क थियल आहिनि

पंहिंजे मर में पाणी निकाल करे पोइ माण्हुनि खे फुड पहुचायो पोइ माण्हुनि खे तव्हां हिते जॻहियूं ठाराए ॾियो जेको कालू सॼो कंहिं सां तबाहु थी वियो आहे हिकु तरफ़ शहर जो वॾो हिसो पाणीअ में बुडला है, पर जिते पाणी न आहे उहो इलाइक़ो किचिरे में बुॾल नज़र अचे थो मे ते कही लोकल एंटी में हो मोतमार धमकियूं ॾेई रहिया आहिनि

कैमरा टीम जे यासिर कोराई, ऐं मीर कोलाची सां गॾु इरफ़ान अली भुॻियो आवाज़ न्यूज़ के एंन शाह